हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। संगवारी हो, संगवारी हो, साल के अंतिम दिन में भगवान भोलेनाथ से एक चीज मांग, प्रदीप मिश्रा जी के अनुसार अगर एक चीज मांग के अपन पास रख लेत हो, तो आपके जीवन से सभी कष्टों के नाश हो जाही, जैसे कि रोड में एक्सीडेंट हो जाना, आते हुए लक्ष्मी हाथ से चले जाना, घर में बरकत ना आना, अउ घर में गृह कलेश हो जाना, पति पत्नी के बीच में संबंध खराब हो जाना, सभी प्रकार के जो दोष है वो कट जही संगवारी हो। तो आप मन ला ये उपाय के लिए करना ये है कि सबसे पहली मंदिर जाना है, जैसे कि पूजा पाठ करथन वैसे ही पूजा करना है, भगवान भोलेनाथ ला जल अर्पित करना है, बेल पत्ता चढ़ाना है, अउ भी जो भगवान में फूल पान चढ़थे वो सब चढ़ाना है अपन श्रद्धा अनुसार, पीला चंदन चढ़ाना है, अगरबत्ती धूप जलाना है। ओखर बाद संगवारी हो, भगवान भोलेनाथ से ओखर सबसे प्रिय चीज मांग के अपन पास रख लेना है संगवारी हो। साल के अंतिम दिन में भगवान भोलेनाथ के नाम कर देना है। अंतिम दिन ला भगवान भोलेनाथ से ओखर सबसे प्रिय चीज बेल पत्ता, भगवान भोलेनाथ के ऊपर चढ़े हुए बेल पत्ता ला भगवान भोलेनाथ से मांग लेना है कि हे भगवान, अपन बेल पत्ता ला मोर सुरक्षा के रूप में मोला प्रदान करो अउ मोर जीवन से सभी कष्टों के नाश करो प्रभु, करके विनती करना है भगवान भोलेनाथ से। अउ ओखर सबसे प्रिय वस्तु बेल पत्ता ला भगवान भोलेनाथ से मांग के घर ले आना है संगवारी हो। ओखर बाद ओला कामा रखना है, कपड़ा वपड़ा में रखना नहीं है संगवारी हो। का है ना, कपड़ा में रखू त वो हा, मतलब कोई ऐसे चीज में रखना है जो हमेशा सदैव आप मन के साथ में रहे। कपड़ा में रखू तो कपड़ा अगले दिन चेंज करहू तो मतलब एती ओती होए के डर रही, तो ओला आप मन अपन पर्स में रख सकत हो संगवारी हो। का है, पर्स में रही ना तो एक ही जगह पे रही, तो आप मन ओला अपन पर्स में रख लू संगवारी हो। अउ जैसे कि आप मन ल लगत है कि अब बहुत पुराना हो चुकिस हे बेल पत्ता, बहुत दिन से रखा है मोर पास, ऐसे अगर आप मन ल लगथे त ओला बहते हुए जल में ओला मतलब विसर्जन कर सकत हो। ओखर बाद दोबारा जाके भोलेनाथ से फिर से बेल पत्ता मांग सकत हो औषधि के रूप में संगवारी हो। जैसे कि पहली के जमाना में आप मन देखत रहे होहू कि मोर पंख ला सब कोई अपन कॉपी, पुस्तक या कुछ में भी दबा के रखे, ओखर से शुभ होए बोले, विद्या आए बोले। तो उसी तरह से बेलपत्ती ला अपन पर्स में या अपन ऐसे चीज जहाँ पे आप मतलब ओला हमेशा अपन पास रख सको, वैसी जगह में रखना है संगवारी हो। मोर ख्याल से पर्स ही सबसे उत्तम जगह है जो आपके पास हमेशा रही, आपके पास में घलोक रही ओहा, कहीं भी जाहू, बाहर जाहू तो आपके पास में रही, तो मतलब पर्स ही सबसे उचित रास्ता मोला लगत है संगवारी हो। तो कल जुआर आप मन ला सबसे पहली तो यही करना है, साल के अंतिम दिन ला भगवान भोलेनाथ के नाम करना है अउ सबसे पहली मंदिर जाके विधि विधान से भगवान भोलेनाथ के पूजा करना है अउ औषधि के रूप में बेलपत्ती भगवान भोलेनाथ से मांग के लाना है। भगवान भोलेनाथ के सबसे प्रिय वस्तु होथे बेलपत्ता, तो ओला भगवान भोलेनाथ से मांग के लाना है अउ अपन पास अपन पर्स में रखना है संगवारी हो। एखर से आप मन के जीवन में, आप मन ये करके देखू, आप मन के जीवन एकदम सुखमय हो जही, नवा साल ह एकदम खुशियों से भर जही संगवारी हो। तो इसी के साथ फिर से कल मिलेंगे एक नया जानकारी के साथ संगवारी हो। तो अभी के लिए श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। अउ संगवारी हो, मैं एक चीज आप मन ला कहना चाहत रहे हूँ। पहली मैं व्लॉग वीडियो बनात रहे हूँ, अपन डेली रूटीन ला दिखात रहे हूँ संगवारी हो। ओखर बाद जब से मैं ह मतलब ये मतलब प्रदीप मिश्रा जी के उपाय मन ला देखे लगे हूँ, त मोला लगिस आप मन से भी ये उपाय मन ला शेयर करना चाहिए करके। तो मैं ये उपाय मन ला आप मन से शेयर करत हूँ संगवारी हो। अउ बीच बीच में मोर डेली व्लॉग भी मैं ह डालहूँ, अउ मतलब ओला बंद नहीं करव, लेकिन जब तक मतलब ये जो ये भगवान भोलेनाथ के मतलब उपाय दिखात हे प्रदीप मिश्रा जी हा, अउ मोला जो भी मैं सुनथों समझथों, तो ओला आप मन संग शेयर करथों संगवारी हो। अगर आप मन ला अच्छा लगत होही तो लाइक कर दुहू, अपन संगी संगवारी अउ रिश्तेदार मन करा शेयर कर दुहू अउ सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो।